संगवारी हो, welcome my YouTube channel. आप सब कैसे हो? आशा करत हव आप सब बहुत अच्छा हो। पता है, सीजी व्लॉग बना रहा हूँ, ठीक है। देख ना, आज मोर चॉकलेट केक के क्लास रहिथे, तो चॉकलेट यहाँ पर लग गे कपड़ा में। मोर हस्बैंड देखो का काम करत हे, एती देख तो जी। तो मोर हस्बैंड ह इस तरह से गैस के जो रखे के रथे ना, वो टूट गे रहिसे, ओला ना वेल्डिंग करत हावय, खीला मन ला जोड़ जोड़ के। कल यहीं पास के तुमन ला भाजी टोर के दिखाए रहे थे, एक आध दिन वाला भाजी ल टोरहूँ, मखना भाजी ले। देख ना, नारियल ह बहुत छोटे छोटे फले हे, अउ ये देख, ये नारियल हरे, अउ एकदम गिर जथे। पता चलत हे नारियल हरे करके, लेकिन ये नारियल हे। छोटे से घोंघी तक ओमा चटके हे, ये देख, एकदम नाने चिन। तो ये नारियल हे, ठीक है, कोई नारियल बड़े हे। अभी मोर हस्बैंड से मैं नारियल तोड़वात हूँ। एक नारियल एती गिरे, मतलब इतना नारियल गिरथे, इतना नारियल गिरथे ना, वो नारियल पेड़ देख फले हे। तो ये देखो, ये नारियल कितना छोटकू से है ना, ये तो बहुत सुंदर है, लेकिन बहुत झरत है, गिरत है। वो देखो नारियल, हाँ, फूल दिखा तो, मतलब बड़ खूबसूरत फूल, रेड कलर की ये भी। नारियल बहुत सुंदर लगत है, एकदम नारियल नारियल। और करेला के पेड़ दिखा। ये ना नर वाला करेला है, ये मादा वाला नहीं है। ये कतनो फूलही लेकिन ये फले नहीं। एला देख के पता लगा कि ये हरे। तो पेड़ में भी नर और मादा रहिथे, ठीक है। तो मादा फूल भी आथे, नर फूल भी आथे। तो ये शायद मोला नहीं लगत कि ये फलही, काबर कि देख ना, इतना नार छचले, एको ठक नहीं फरे हवे। देख, मोर हस्बैंड ह काटत हे। हो गया ओकर काम। करौंदा आज अउ टोरेंव, ठीक है, अचार तो डाल रहे हो, तो मन ला वीडियो देखे बर मिलही। जस्ट क्लास खत्म होइसे, मोर हस्बैंड एती काम करत, त एती आ गे हंव, झंगा झोली कपड़ा ल पहिन ले हंव। ओती घूमे ल जाहूं कि देख ना कतका फले हवे। ये देखो, ओमा दूध निकलथे इस तरह से। एला खा के देखो, मोला खाए के मन करे। बहुत खट्टा, बहुत ज़्यादा। छत के फूल वाला रात को मोला दिखाओ ना, आज हो सकथे त नारियल भी तोड़ लियो। खूब सारा फले हवय करौंदा, हतना टोरे हन, तो भूल देख नहीं दे कितना फरे छा। तो चलो ऊपर चलथन, ऊपर के फूल मन ला तुमन ला दिखात हन। Welcome welcome करत हे फूल मन में। ओ my God, ये फूल ला तोरा। बड़ सुंदर लगत हे फूल। अच्छा लगा। वाओ, फूल पेड़ दिखात हे ना तुमन ला। आज मोर हस्बैंड फ्री हो जाही त शायद नारियल ला तोड़वाहूँ आज। ये देखो, ये नारियल छोटा छोटा ते कत्ता सारा फले वही गिरथे। ये फूल ला देखो, कल दिखाए रहे त नहीं फूले रहिसे, आज तीन ठोक फूले हवे। छोटे प्रजाति के दसमत एक ठोक वहाँ फूले हे, मतलब यही डारा में तीन ठोक फूले हे। बहुत सुंदर सुंदर फूले संगवारी हो, जल्दी से एक नजर डालो। ओ देख कौआ बैठे हे, उड़ तक हो गए। ओ माय गॉड, हो देख तो कत्ते कन फूले हे। दाद रे, खतरा फूलिस यार। ये देखो, ये गुलाब ला देख, कतना खूबसूरत लगत ना। एला भी देखो, एकर खूबसूरती के तो कोई जवाब ही नहीं है। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ छत से नीचे। अब ये देखो, ये कल के क्लास के केक है, अब ये आज के क्लास के केक है, ठीक है। ऑनलाइन के क्लास के केक हरे ये दोनों। देखो, मैं छोटे छोटे केक एकरे सेती बना के दिखाता हूँ, काबर कि मोर पास कोई दुकान नहीं है। ये केक मन रखाए रथे, है ना, ये दे केक मन रखाए रथे, बिके नहीं, तो मैं का करता हूँ, छोटे छोटे साइज के मोर स्टूडेंट मन ला बना के दिखाता हूँ। अब ये मैनपुर वालों के लिए ऑफर हरे, ये केक 150 के हरे, एला तुमन 50 रुपये में ले सकत हो। इतना टेस्टी केक है ना, चॉकलेट केक है, और ये हरे पाइनएप्पल फ्लेवर पे। तो जल्दी से ले जाओ, 50-50 रुपये में, 100 रुपये में दोनों ला ले जाओ। बेंटो केक बॉक्स नहीं है मोर पास, नहीं तो ओमा रखते हो तो बड़ सुंदर लगती, ठीक है। अभी मैं रायपुर जाहूँ तीजा समय, त मैं लेके आहूँ बेंटो केक के बॉक्स लेके आहूँ, तो बहुत अच्छा लगी। फिर वही में रखा जाहूँ, का ये बेस और जो पुट्ठा है मोर वेस्ट चले जाथे, और सस्ता में भी दे देता हूँ मैं केक ला, काबर कि मैं कत्तेच खाऊँ बता ना, मोर घरे वाले मन कत्तेच खाए, कत्तेच केला खाई, तेकर सेती मैं 100-50 में बेच देता हूँ, ठीक है। तो देखथन, नहीं बिके तो फ्री में घलो दे देता हूँ मैं। ऐसे हूँ, कतना दिन ले रखे रहूँ, काबर कि कल से फिर से क्लास स्टार्ट है, तो कल से फिर 2-3 दिन तक केक बनत जाही। और मैं अभी ना 29 तारीख से क्लास लेना स्टार्ट करे हूँ, लगातार क्लास चलत है, 1-2 दिन बस गैप होइस हे, लगातार क्लास चलत, त लगातार केक ह बनत जात है। तो सब झन ला कोनो ल फ्री में दे देता हूँ, कोनो ल 100-50 में दे देता हूँ, तो कोनो ल अउ कतना में दे देता हूँ, मतलब ऐसे दे देता हूँ। तो तुमन अगर मैनपुर से देखत हो तो ये केक ला ले जाओ ना, ऑफर है तुम्हार मन के लिए। चलो ठीक है, वीडियो यहीं तक रहिस हे, शाम के घूमे बर जाबो, वीडियो अपलोड करबो। आज मैं यही वाला ड्रेस ला पहने रहूँ, चॉकलेट केक बनाए रहूँ, तो चॉकलेट यहाँ पास गिर गए, तो ये थोड़ा से कलर रच गए हवा। एला मैं फ्रिज में रख के आता हूँ, ओकर बाद हमन खाना खाएंगे। खाना में मैं बनाए हूँ आज ना सलगा बरा वाला ना कढ़ी बनाए हूँ, तो ओला भी देखते हुए जाओ तुमन ना।